तो संगवारी, फाइनली पहुंच चुके हवन हम होलिका दहन में। दू चार शब्द थोड़ा होलिका दहन के में। गरम गरम। याद है नहीं? नहीं है, गरम नहीं है, गरम नहीं है। टीका लगा दे, जर गे। गरम नहीं। अब फिलहाल मन अभी रोटी बनात हवय। बस एक टाइम लगी बनाए बर वो। आजकल फैशन वाला ताय गो संगवारी हो। ये देख टप ले जात गए। तो संगवारी, आज के व्लॉग में अपन के फिर से स्वागत है। तो संगवारी, आज सीधा स्टार्ट होवत हे व्लॉग हा बाहर से। तो संगवारी, आज हरे होलिका दहन। तो भाई, होलिका तो रात कन 12 बजे के ना जला डरथे, होली भी आज हवय। बट का ग्रहण ऐसे करके मतलब कैंसिल हो गया ना पापा? हाँ, ग्रहण है आज। तो भाई, एक दिन बाद मतलब मनाही होली है। रंग गुलाल काली खेलही। और भांची फिलहाल अभी ये दे सुबह सो के उठ गए हवय। और बटर खात रहिस ना भांची? का का खात रहिस? चना बूट। ये देख झन साहब आए। चल जाबो तो। चल। मैं तो लेग गया ना मन। पापा लेग गए हवय। तो भाई, फिलहाल अब सीधा निकलथन होलिका दहन के लिए। एकर माँ मन नहा ल बोलत हे बोले ना। पकड़ दे भाई, चड्डी साफ लिया। हाँ, हाँ। कच्छा वाला। हाँ। तो चलो फिलहाल जान दे। तो संगवारी, फाइनली पहुंच चुके हवन हमन हा होलिका दहन में। और देखो भाई, सुन ना। हाँ। ये का कहिथे? का पता होलिका? का कहिथे बता ना। नहीं, थोड़ा डायलॉग मारथे भाई, ये है ना, का बोलथे, मतलब ना दूसरा बार हो गया भाई, मुलाकात है ना, व्लॉग में है ना, तो वहाँ का यार। पउर साल तो ना। तो चलो भाई, फिलहाल पूजा पाठ करथन, फिर निकलथन। तो हमन जा चुके हैं। ले आओ, का साथ दे सकते? साथ देने ती आना। दूसरा शरीर मोला बोल सकते। दोनों भाई व्लॉग डालत का यार, वहाँ दे देख। हाँ, दू चार शब्द थोड़ा होलिका दहन के में। हाँ। तो भाई, अब फाइनल निकल चुके हवय राखा जो भाई एकर टीका लगाही, है ना। और भाई, इतना मेहनत करे लगे ना राखा निकाले बर, बहुत ज्यादा। मत भाई, देख। चल। गरम गरम। याद है नहीं? नहीं है, गरम नहीं है, गरम नहीं है। टीका लगा दे, जर गे। गरम नहीं है भाई। पिछले साल ना का बोलथे, इसमें लगात रहे, बेचारा के माथा जल गे रिहिस हवय। एहे के, अमन के। नहीं अमन? चल दे लगा। याद है अमन? अब्बा। अरे भाई, पूरा माथा जल गे रिहिस हवय। पाँव पर, जल्दी आओ। खड़ा होना का? हाँ, चलना था। तो संगवारी, फाइनली हमर गांव के का बोलथे, होलिका दहन हो चुके हवय। और फिलहाल चलो चलथन भाई, जुगाड़ में देखो का का रखेन। चलो, ओ भाई, बड़ गरम, गरम के कारण ना का बोलथे, खतोली नहीं, अइसने रख लें भाई, ये दे खतोली में। तो चलो भाई, फिलहाल चलो चलथन। संगवारी हो, अब हमन जाथन घर। पूरा मतलब होलिका दहन हो गे, जिसकी वजह होलिका दहन में जो जो भी चीज करथे, छेना वेना, अगरबत्ती अउ का हे, चाउर अउ डालथे, सब डाल रहे हैं। अब जाथन, ये शेखर का बाइक ला मोड़त हेवय, मतलब मोड़त नहीं है, जैसे कि अभी मोड़ही। हाँ, अभी निखिल भाई ये दे बहुत मतलब पूरा लगथे काई थे। सुन ना, सुन ना। हाँ। थोड़ी जाओ बीच में नहाए पर, बीच में, बीच में। चल। चल, चलथन, चल। हाँ। लगथे निखिल भाई पूरा 4 दिन ले छुपा रही, गोर हाथ में तैसे लग, मतलब हाथ पैर में 4 दिन ले छुपा रही। चल अंदर चल। तन खजवात की तन। चल। तोर मम्मी बुला जाना। नहीं जाओ। नहीं, चालू हो गया, चालू। ये लगाना है ना? पास में दिखा अंदर। ठीक है, शाइन। शाइन तो तगड़ा ही आए मैं। संगवारी हो, जे गाड़ी ला कलर होवत हे, स्कूटी हरय। करिया कलर हरय संगवारी हो, जे कलर चालू हो गे। निकाल। बाहर निकाल। संगवारी हो, दे हमारे स्कूटी ला कलर होने वाला हवय, कलर चालू होने वाला है। निकालत हवय बाहर संगवारी हो, दे पूरा। संगवारी हो, शेखर भाई ह कलर पोतत हवय। स्प्रेयर गन। ओ अंदर में कहूँ नाक में भरतिस। संगवारी हो, एदे अंदर म नाक ह भरतिस कहात। हो गया। काम तो चला। ये तो प्लास्टर चला घर में। कैसे करिए? हाँ, ऊपर बगल में। ओम शेषनाग के हे बनवा दे। ये देख, टप ले जात गए। बिल्कुल। नहीं संगवारी हो, ये तगड़ा लगत नहीं, कलर ह बिल्कुल एकदम तगड़ा लगत। हाँ भैया, ये पूरा तगड़ा लगत यार, ये कलर ह। का बोलबे यार, तगड़ा लगत था। ये लाल गे रहे हो? हाँ। अउ थिनर नहीं मिलिस हे? नहीं। नहीं मिलिस थिनर? हाँ, थिनर। तो संगवारी, फिलहाल शाम हो चुके हवय, अब आ चुके हैं फाइनली घर में। देखो भाई, और भांची फिलहाल नहीं दे, का पकड़े दे रहे हैं? मछरी? ये नरियर हे दे। जा तो नाना लेबे जा। तो नाना लाय रिहिस ना, तो संगवारी नारियल लाना, एकर नाना लाय रिहिस हवय। कल होली हे तो ना कल पूजा करही मंदिर में, है ना। चल अब रोटी बनाती तैयार तोर मम्मी, हाँ तोर मम्मी रोटी बनाती तैयार ना, रोटी बना चल। एती ओर फिलहाल अभी मस्त बनत हे भाई। काय काय बनत माँ? काय बनत हे? हलवा बनत हे। कटवा नमकीन। ये ले। ठेठरी, खुरमी, ये ले। बरा। ये दे, ये दे, हलवा। अउ का बनत हे? हलवा। ये ले ना बस। गाजर के हलवा बने हे। हाँ, खाएंगे हम। हम खाएंगे। ओती रख, ओती रख। माछी झूमी, माछी फेर। थोड़ा गंडा रे सुहा दे। देख भाई, जब वो अभी ऑप्शन हवे दे, अतेक सुविधा, ओटे वाला, वोटिंग, बोरिंग वाला, तो बने रख, टाइट करके रख ओला। तो अब मस्त फिलहाल हमन खात हन अभी गाजर के हलवा। तो काय दम हाजी? अरे खात मस्त अपन स्नैकर ला। तो भाई फिलहाल मस्त खात हन अभी गाजर के हलवा। और भाजी तो अपन ला खात रहे, ते खात रहे तोला। और फिलहाल माँ ह अभी रोटी बनात हवय। अउ कतेक टाइम लगही बनाए बर वो? हैं? लबड़ा खाने। एती दीदी बनात हे। एती बिलई आ गे। एकर नाम टीका बिलई बिचारी। संगवारी पता है आज ना का बोलथे, ग्रहण रहिस ना, तेकर नाम से का बोलथे, होली खेल नहीं पाइस हवय। तो शाम तक पूरे से निकल गया भाई, फालतू, है ना। अब कल भाई मेन हवय, जो होली खेलबो ना तो कल है ना, भाजी काली खेलबो भाई। पहली बार इसने होता यार ग्रहण, होली में कोई ग्रहण होता है यार, मतलब महाराज ने कुछ भी बता देते हैं। देन मोला लाना। भाई फिलहाल मस्त खाना खाथन, दाल और चावल। तो संगवारी फिलहाल अपन रूम में आ चुके हैं, अब करथन फिलहाल एडिटिंग। तो भाई कल दबा के खेलना है भाई, होली है ना भाई, आज तो एकदम गैप हो गए, तो कल दबा के खेलना है। बट भाई एक प्रॉब्लम हो गया यार, का बोलथे गुलाल तो लाए नहीं मैं, हाँ। और कल के कल देखथन यार। फिलहाल वीडियो पसंद है तो वीडियो लाइक कर देना, चैनल सब्सक्राइब कर देना। मिलते हैं अगले वीडियो में, अभी के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।